रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घोषघोषं गगगगटितं गर्जनं घोरनादम् अङ्गं कङ्कालपाशं दृग्दृग्दुरितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घोषघोषं गगगगटितं गर्जनं घोरनादम् अङ्गं कङ्कालपाशं दृग्दृग्दुरितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घोषघोषं गगगगटितं गर्जनं घोरनादम् अङ्गं कङ्कालपाशं दृग्दृग्दुरितं ज्वालितं कामदाहं तं दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालम्